काम कर ले अर घेर में चली जाइए। मेरी बात सुन, भाभी के ऊपर हाथ नहीं ठावैगा, ठीक सै ना? अरे जा भाभी के चमचे, जा। देख लिया सोनिया, इसे के धरने पड़ेंगे किसे दिन दो चार, जब सूधा होगा यो। भाई, जो बात सही सै उसनै सही कहूंगा अर जो गलत सै उन्नै गलत कहूंगा। इसका मतलब तो हम गलत सां, एकली वा ठीक है। ओ भाभी के वकील, घणी वकालत करण नै तो रहण दे उसकी, अर जा दफा हो जा आड़ै तै, नी बता दूंगी तन्नै भी आड़े। जुबान चलावै घणी। अन लक्षणां तै तो उरै पड़ी सै, समझी? क्यों पड़ी है? अपणे घरां रहण आ रही है। हाँ। फेर ब्याह पाछै घरां रह्या करी, सुसराड़ रह्या करी? इतने दिन महीना हो लिया इन्नै पड़ी नै उरै। तू खाण नै देवै है के उरै? खाण ना देवै, पर पड़ोसी के बात करै हैं, क्यां खात्तर पड़ी है, क्यां खात्तर पड़ी हो रही है? मैं अपनी मर्जी तै पड़ी हूँ। मन्नै तू एक बात बता, तू खेत में भेज्या था, घर में के लेण आया उल्टा? खेत का काम तो मैं कर आया, घर नहीं बड़ूं। 2 घंटा में खेत का काम भी कर आया तू। क्यों, घंटा काम था? रहण दे, जाणू हूं मैं तन्नै। तू चला जा मेरी आंखां आगे तै, बता दी है। जा। देख ले, कुकर वकील बण्या आवै है। इबी तो देखिए आगे आगे के रंग देखण नै मिलेंगे, नुए भड़काए जाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी घर में, अर सारा घर एक दिन अपणे खिलाफ कर देगी। आटा में के चढ़ावैगी, यो तो सही फंटिया में ले राख्या है। बेरा। ए भाभी, माँ तो सत्संग में जा रही सै, अर तू न्यू कर, ऊपर कपड़े सूख रहे हैं, उननै तार ल्या, नी रंग उड़ जावैगा उनका धूप में। सोनिया, मैं एक बार खाट झड़क आऊं हूँ, तू तार ल्या नै। मैं कित तार के लाऊं थी कपड़े, तार ल्या, आगे कर लिए यो। ठीक है, तो जाऊं फिर, आराम तै कह दे, इतनी छो में क्यां तै बोलै है। ठीक सै तो जा। रोटी खा ली तन्नै? हाँ, खा ली मन्नै। ठीक सै। भाई, भाई सुरेश। आया। हाँ, क्या हो गया? अरे, क्या बात है? तू क्यों झाड़ू मारण लाग री, वा कित गई? झाड़ू मारूंगी मैं, आगे आगे देखिए तू और के के करवावैगी तेरी लुगाई। देख ले, छात पे भेजी थी कपड़े तारण खातर, इबी लग नी आई सै। अर सवेरे सवेरे ये काम माथे लागेंगे मेरे तो। इब आज तो झाड़ू मरवाण लाग रही है, काल नै नू भी कहैगी बासण धो दे मेरे। तो तन्नै करणा जरूरी है के? मुंह पे मारा अर तेरे तै काम की कही है। अरे तो मैं और के करूं, मजबूरी में करणा पड़ण लाग रहा है। मजबूरी नै फांसी दे है तेरे। हुड पे दिया कर, दो उठदी कै, दो सोंदी कै। फोन तै फुर्सत मिलेगी तो ए हुड पे मारूंगी। बेरा ना किसके गेला चोंच लड़ांदी होगी छात पे, इतनी देर होगी। इसकी चोंच मैं लड़वाऊंगा, बाकी गलती इसकी कोनी। दो चार दिन में सर्विस हो जा नै तो सीधी सीधी रह है या। अर आज मैं देखूं इसनै, धर इस झाड़ू नै, अर आजा मेरे गेला। फेंक दे भी इसनै। ठीक सै भाई, चाल। मैं बणाऊंगा आज प्रधान। तेरे तै काम के भेज्या था अर लाग के करण रही है तू रे? कपड़े तारण आई थी। कित सैं फिर कपड़े? ये मैंने तार के धर दिए, ये उरे बेडशीट बिछाऊं थी। या बिछाणी जरूरी थी, अर घर के और काम जरूरी थे? या छोरी झाड़ू मारै, शर्म कोनी आवै तन्नै? झाड़ू तो मैं मारूं थी जी, सोनिया तै तो मन्नै कही भी कोनी। देख ले। जबान और लड़ाण लाग रही है। हाँ। अर वा मेरी माँ घेर में काम करण जावै, शर्म कोनी आवै तन्नै? माँ कद घेर में चली? जबान मत लड़ावै। काम में हाथ चलाया कर, जितनी तेरी जबान चालै है। मन्नै इसी के गलती कर दी? अरे मेरे पे इल्जाम टेकणा छोड़ दे, समझ आगी? मन्नै बेरा सै तू किन लक्षणां पे चालै है। फोन में लाग रही थी भाई या। ना जी। किस गेल बतलावै थी, या बता मन्नै तू। अच्छा, अच्छा, टेक इसके। किस गेल बतलावै थी? अच्छा, टेक इसके। नू ना मानै या। हाँ, गलती सारी मेरी है। जै तन्नै पाँच चार दिन में खुराक देंदा रहूं ना, तू सीधी रह। भाई, या नू ना मानै, इसका अच्छी से देख। अरे, के कर रही है बेशरम? क्यों मार रहा है भाभी के? अच्छा, मारण तै भी गए। लक्षण जिसे सैं ना, इसका सिर फोड़ कर इन्हें बिठा दे आराम तै। मेरी बात सुण सुरेश, ठीक नहीं कर रहा तू। अर तू ये पूरा पड़ी बिना बात भैंस सी। ओ! का हो रही म्हारा घर का? मेरी बात सुण ले, तेरे भरोसे पे ना पड़ी, इसका भाई और बाबू जीवैं नी बे। तो फिर इसका आड़ै के काम सै, अपणे सुसराड़ क्यों जाणा है? देख ले, तन्नै बड़ी मेर आवै है इसकी, के बात है, के लागै है तेरी? इसके ऊपर तू झूठे इल्जाम लगावै है, हैं? देखिए सुरेश। अर भाई नै भड़कावै। झूठे इल्जाम क्यां के लगा दिए? मेरी भाण झूठ बोलैगी के बे? अच्छा, हरिश्चंद्र की औलाद सै क्या? देख ले। तू भाई रहण दे, जिसी लाइन पे तू चल रही है ना, अच्छी अब बात नहीं तेरी। तू जा ना। मेरी तो आंगली नीचे करके बात करया कर, समझ गया? बड्डी सै तेरे तै। फिर बड्डी है तो नू घर पड़वावैगी? के घर पड़वा दिया? सही ए तो कही सै, मैं मारूं थी झाड़ू, के गलत कह दी? ऊपर आके आड़ै फोन पे लाग रही थी। मेरे धोरै है भी कोन्या सोनिया। सोनिया, लाग रही थी फोन पे। अरे सोनिया, शर्म कर ले थोड़ी बहुत। अरे तन्नै कितनी बार समझाऊं तन्नै? जा नै तू, समझ लूं मैं। छोरी नै किमे नहीं कह देगा। अर नीचे जाके काम कर ले अर घेर में चली जाइए। मेरी बात सुन, भाभी के ऊपर हाथ नहीं ठावैगा, ठीक सै ना? अरे जा भाभी के चमचे, जा। देख लिया सोनिया, इससे का धरने पड़ेंगे किसे दिन दो चार, जब सूधा होगा यो। भाई, जो बात सही सै, उसनै सही कहूंगा, अर जो गलत सै, उसनै गलत कहूंगा। इसका मतलब तो हम गलत सां, एकली वा ठीक है। ओ भाभी के वकील, घणी वकालत करण नै तो रहण दे उसकी, अर जा दफा हो जा आड़ै तै, नी बता दूंगी तन्नै भी आड़ै। जुबान चलावै घणी। अण लक्षणां तै तो उरै पड़ी सै, समझी? क्यों पड़ी है? अपणे घरां रहण आ रही है। हाँ। फेर ब्याह पाछै घरां रह्या करीं, सुसराड़ रह्या करीं। क्यों? इतने दिन महीना हो लिया पड़ी नै उरै। तू खाण नै देवै है के उरै? खाण ना देवै, पर पड़ोसी के बात करै हैं, क्यां खात्तर पड़ी है, क्यां खात्तर पड़ी हो रही है? मैं अपनी मर्जी तै पड़ी हूँ। मन्नै तू एक बात बता, तू खेत में भेज्या था, घर में के लेण आया उल्टा? खेत का काम तो मैं कर आया, घर नहीं बड़ूं। 2 घंटा में खेत का काम भी कर आया तू। क्यों, घंटा काम था? रहण दे, जाणूं हूं मैं तन्नै। तू चला जा मेरी आंखां आगे तै, बता दी है। जा। देख ले, कुकर वकील बण्या आवै है। इबी तो देखिए आगे आगे के रंग देखण नै मिलेंगे, न्यूए भड़काए जाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी, कदी किसी नै आटा में चढ़ाओगी घर में, अर सारा घर एक दिन अपणे खिलाफ कर देगी। आटा में के चढ़ाओगी, यो तो सही फंटियां में ले राख्या है, बेरा ना के लालच दे राख्या है। मेरे तो समझ ही कोनी आवै, लेवा देवा मिनट मिनट में मेर लेण आ जा भाभी की, भाभी का वकील बणा हांडै है। करके धर दिया सिर और पाटण। ए सोनिया, वा तो इसी ए बणावैगी, माड़ी तेज पत्ती की चाय बणा के ल्या दे बेबे। लाऊं सूं भाई। न्यू कोन्या मानै। इस छोरे की तो माँ तै ही कहणी पड़ेगी, माँ ही सीधा करेगी, अर नहीं करेगा इसनै सीधा बाबू। ठीक था ना ब्याह? ब्याह के था? 2 किलो में घट्ट टला राख्या था। और मेरे तो हांडते हांडते पैर भी दुखण लाग गए, और खाणा कितना बढ़िया था। और देख, हाँ। अगले थोड़ा ल्या रहे थे के, मैंने को सूं दलिया ते ठोक दिया। चार चार तो गुट्ठी थी। गाड़ी नहीं देखी इतना करेटा? गाड़ी तो मैं तो लुगाइयां में थी, हाँ। मन्नै के देखी सै। 20 लाख रुपये की गाड़ी है। अरे। हाँ। हर एक अपणा देख। और सुणे, मैं तो बिचौलिया था, वो बिचौलिए नै बहका लिया मैं। और बोला, इतना ब्योंत सै, इतना, वो झूठा लिकड़्या। और मन्नै गाम राम की थोड़ी शर्म के कारण मन्नै अपणी जीभ दाब ली, ना तो मैं क्यां नै ल्याऊं इस लुक्खे खानदान की नै। तेरी बेबे की इसी तिसी होगी, गरीब घर की सै, संस्कारी सै, या संस्कारी म्हारा माथा मारी दी। इब के करां, इब स्याणी जो हो गया सो हो गया। देख, क्यूकर होक्के बाजैं सैं। ये और अपणी इसी तिसी कराऊं। के हो गया? बैठ जाओ आप। होया के था? उरै नै। अरे रे, छड़ावा छोड़ राख्या रे मेरी छाती पे के। अरे भाई, के तेरी एकली पै है, म्हारी छाती पै मूंग कोन्या धरती के? हम भी तो जीवां भाई, के करां? माँ, या छोरी काम करण लाग रही अर बड़मा ऊपर बैठी फोन पे बतलावै। ले मारेगी के तू भी? क्यों मजाक ढंग तै करया कर। मेरे जी निराश हो रे, इतने मजाक भावै है। अरे ते बेटा फिर मेले में जाके दूसरी बदलवा के ले आऊं के? जो आगी सो आगी ना भाई। सारी हाण एक तो मजाक में बात ना लिया कर। छोरा का न्यू देख्या कर कितना पारा चढ़ रह्या सै। देख लिया छोरा। ये तेरी मजाक करण गया तो मजाक होनी। तार दिया घण खरा तो मन्नै, सही समारी आज। ठीक करया। और के माँ, अर बेरा है के होया? हम उसनै समारण लाग रहे थे छत पे, अर ऊपर तै वो आ गया वकील उसका। ओ तेरा लाल, तूने समझा ले, नी बाबू किसे दिन गोडियां नीचे उसनै ल्यूंगा। बेटा, न्यू समारदा रह ना, तो उसकी अकल ठिकाणा रही जा। तो माँ समारण तो कोन देवै, वो देख ले आज कितनी सुणा के गया, और तो और मन्नै कहवै है कि तू तेरे घर कोना रहंदी, उरै म्हारा घर उजाड़न लाग रही है, मेरे भाई का घर खराब करण लाग रही है, तन्नै रोले करवा राखे हैं, तन्नै नू करवा राखे है, इतनी इतनी सुणा के गया। माँ समझा लो उसनै, नी मैं तो चली जाऊंगी अपणे घर। बेटी, के समझा लिया? लोगां का लगन देख के आवां सां नै, खून नू बळ ज्या सै, बकड़ बकड़। कसूती तेरी इतना धन आया सै, मेरी तो आंख फाटी की फाटी रह गई। मेरे ब्याह में कितना दिया बाबू नै, जिद भी कोनी सीख आंदी इननै, इतणे बेशरम सै। ले भाई चल, ब्याह हो गया, घणे दिन हो लिए, ईब तो दे देवां छोरी नै किमे, जमाई नै किमे। इस होक्का का तो मां बड़ा प्राण काढ दे। नंगड़ सै, नंगड़ सै, ये नंगड़ है। अर मन्नै के बेरा था। बोला कितनी सै, तर तर, टिकणे कोन दे, अधर ठारी जा जमा। ए माँ बेरा ना, इस मनहूस घड़ी में इस गेला ब्याह करा था, टूम भी कोनी दी एक भी। नणद थी। टूम के, तू टूमां का के जिक्रा करै सै बावली? छह आई सै गुट्ठी। देख, आधी आधी तोले की। मेरी बुआ का नाश जा रहा सारा। छोरे की चैन है। 20 लाख की गाड़ी दी है करेटा। ले। मैं किसकी गाड़ी ले आऊं? आड़े तो एक साइकिल भी कोनी दी। फिर बाबू, गाड़ी गाड़ी क्यों, सामान भी तो दिया होगा। सब किमे दिया सारा है। दिया, टोटली सुई तै ले अर फाळी तई। और कपड़े माँ, कपड़े किसे कपड़े तो छोड़ दे जिकरा, बावली, 5-5 हजार के सूट थे। हाँ। 2,500-2,500 हजार के, 3-3 हजार के। करके ने मेरा भीतर ला फूके जाओ थम। अरे म्हारा के बळदा कोनी, आग तो मेरे भी घणी लाग रही सै, बळ गया भीतर ओड़े एडी चोटी तई। मैं क्यों ना गया बरात में? इसे वजह तै ना गया। मन्ने बेरा है जिसी मेरी जाके नोड़ा बेइज्जती होगी। बहुत ठाडी रिश्तेदारी थी कि भाई, बहुत ठाडी रिश्तेदारी। की तरवा बन्नो। 500 माणस थे बरात में। टेसुए बांधी होगी माँ। उन्हें कह दे, चा की घूंट बना लेगी। चा की। मैं क्या कहूँ माँ, बतला। अरे नहीं, उठा तो दिए गोडियां नीचे दो चार और। ठीक सै। और काम करने की जरूरत ना है छोरी। ये छोरी ने कहा कर, काम का हाथ नहीं लाओगी कती। मन्ने तो कह राखी सै, आई ने उसे दिन सजा दी थी, मैं कोई जरूरत कोनी सै बांदी बन के रहण की, इसने पड़ जाएगा डाला फिर। और न्यू कह है, बोले, लेबर चौथे दिन आके खड़ी हो जाए, वो तेरा लाडला पूत। हाँ, हाँ, उसने भी देख लूंगी मैं, उसका घणी भीतरे है, बुला ले उन्हें। राजे। समझा दे रे उसने। ए छोरा, बाहर निकल के आ तू। हाँ माँ। बोला सा गुरगुल्ली में तै। सिगर को बढ़ रहा है। इसे ने तो हाथ लगा रखे है, इसे का। जब सुधरेगा, ना मेरा पट्टा के चेप दे, बरोबर का हो रहा है, जब किमे सोच गया ना तो मुश्किल हो जाएगी। कितने ना मरता। ना मारा मोरी की तरह आना चाहिए। क्यों रोला घाल रखे है? अच्छा, रोला भी हम ए घालां सां, के सुणन लाग रही सूं मैं? नू बता, भाभी का मारण लाग रहे थे दोनों मिलके। अच्छी बात सही। तो जी तै मार दी के वा। अरे बहू तो ये कुटती पिटती रहा करे, पां की जूती होया करे बहू तो मेरे यार। इसने क्या छोरी घर में बैठा रखी सै? अर नू कह कुटती पिटती रहे, थारी छोरी को पिटा तो। म्हारी छोरी का हाथ लगा दे। बड़ा ज्ञान देण लग गया। ठीक करया। माँ। तू बोलण लाग रहा। उसने सिर पे बैठा रहे थम, मेरा मार लियो और भाभी का मार लियो, बस थारा इतना बस चल रहा है। और तमने के ना दे रखा था, हमें ठाड करेगी म्हारी छोरी, तेरे जोड़ बच्चा होगी, जोड़ अपने घर आओगी, अपने बाप के घर आओगी, किसी को और का ना जाके बड़ती, ठीक सै। तो महीना महीने पड़ी रहे, अच्छी बात थोड़ी है ये। मैं इनको तो फालतू नहीं। यार, बाकी का जबान काट लेगी जीभ ने। उल्टा बोल रहा है, शर्म आओ हम ना तो तू मेरी औलाद सै। अरे, एक तो यो छोरा रहा, एक तू। हट, दोनों में कितना फर्क रहा। तेरा सै गयो। के मेरा कड़े चून का बदले लिए ओड़ा सै निर्भाग। चल जा उरे तै, काला मुंह वाला। सत्यानाशी। बोल देख ले इसके। बेशरम सै असल में। मेरा ना यो इसका आ जाएगी ना, यो भाभी कितनी मेर ले सै ना, यो खुद का तो लुगाई का चमचा बनाएगा, उसका हंडा का मैल ठंडा। थारी होनी है। क्या ना ब्याह कोनी, रंडुआ रखूं मेरा साला ने। ले लेगा बन्नो आज। मेरा हाथ में है। भाभी रही। इसने तो मैं कंट्रोल कर दूंगी बेटा, देखता जाइए। पकड़ के चुटली घुमा दूंगी, मिनट एक लागेगी। इसने देखे के है मेरा रूप है। राजी हूँ, इतना राजी सूं। और अपना ले पागी ना, जी कसर ना घाल्या करूं। सही काम कर दिया था सोनिया ने, बैठा दे सर में, मर जा पेंडा छुटा मेरा। अरे म्हारे टाइम में तो के ठा ली थी। और यो आ गया बीच में। पूरे हैं मिठाई से पाछे तक। तू अच्छी तरियां जाणे है, देख म्हारे टाइम में ठीक सै। अरे एक दो लगन और आ जाना है, मैं तो कोई इसका कमी ना कर दे। देवर जेठा पर न्यू कुटा करती, देवर जेठा पर तो न्यू कुटा करती है, देखे फाल नहीं पड़ा करती, बोला नहीं करती बहू, हैं? अरे यो देख क्यों कर के तेरे ला भाई बड़ना, इतनी मार के जाया करदा, अर थारा आगे जिक्रा काढ्या करदी के, अक थारी माँ आगे बताया करदी मैं। सही बात। दे भी कोनी सांस पाड़्या करदी, के बात होगी? आज ते बस देवर जेठ मारेंगे तो भाई, कसूर सिर मारेंगे। यो तो सिर पे बिठाण हो रहा है। लत्ता ओढ़ लेने को उसका तार के ना, कटारा नहीं मिटा टंटा एक पास है। रहना तो टंटा इससे घर में है फिर भी। इससे घर में खावा है, म्हारे ऊपर गडरावा है, मैं इसने जायदाद तै बेदखल कर दूंगा, ढीठ आ जाएंगे इसने बेरा मेरा कोनी खेती के ना ठहरी सै, और कित जागी भी लिकड़ के जागी। भाई, कंट्रोल कर ले इसने। देखिए इसने, क्यूकर बैठी है उरे नीचे। महारानी, थारा खाट पीढ़ी कोनी के? और किसने बैठ के रोवै सै आड़ै? माँ, वो खाट पे बैठ जाऊं तो तम नू कह दो, हाँ, किसी महारानी सी खाट पे बैठी है, जा तै नीचे बैठ गई। के बात है? तेरी माँ रांड मर गई, और क्या तेरी सासू रांड मर गई? न्यू तो बता दे मन्ने एक बार। माँ, नू किस तरह बोलो, ऊपर बैठ जाऊंगी मैं। जाओ। हाँ, जा। अर वा रसोई तितर बितर हो रही है, उसने कौन साफ करेगा? महारानी विक्टोरिया बन के आड़े बैठ गई तू। हैं? जमा, जमा, बेकार हो रही सै। हैं? और देख, और देख, इसका और देख, ये मुंह कोनी माने। बोल। सांस पड़ेगी। मेरी गलती हो गई। सांस ना पड़े, घेटी में गूठा दे दूंगी, लोग सुने। हाँ, जब बाहरले पड़ोसियां ने सुन गया ना, तो सच्ची में बेरा चल जाओगी। क्या करा है? आया मजा? आया के मजा? आया के मजा? आया के मजा? क्यों बन? क्यों बन? जमाए लाडा में चढ़ रही है, जमाए। छोड़, छोड़, मन्ने जी काढ लूंगी। जब बोली है तो सुन गई। अरे उरे टेसुए ना भावे, जाके रसोई में खड़ी होके ना काम कर ले, चल। कड़े उठेगी, कड़े उठेगी? पड़े रहो रे, सिड़ी जा। अर आड़े है ना, खड्डा खोद के अर दाब दूं ना धरती में। अब धोखे घर की, किमे भी को लेके आई। और देख माँ, इसके तो इतनी अच्छी लग है। पड़ी रहने दे। चल, चल। रो ले तेरे कर्मां ने। हाँ। क्यों हुई भाभी, नू क्यों डर रही है? ना देवर, किमे ना। भाभी, के बात होगी, रोण क्यों लाग रही है? मन्ने बात बता, के बात होगी? भाई ने फिर मारी तो? तेरी माँ ने अर सोनिया ने इतनी मारी देवर, मेरी कोई गलती भी ना थी। सारे घर का काम करके बैठी थी दो घड़ी। नू बता मेरा कसूर के है देवर? माँ ने अर सोनिया ने तो कति हद कर दी। अनका तो तीसरा दिन का काम हो गया। देवर, इसी जिंदगी तै बढ़िया तो मैं मर जाऊं, वो ठीक मेरे खातिर। ना ना भाभी, इसा कदम कदे मत ठा लिए। मैं करूँ उन तै बात, तू रो मत ने। करेगा तू? भैंस के आगे बीन कोन बजाया करे, उनके कदे अक्कल ना आवे। ना भाभी। उनने धन चाहिए बस, माणसां ती मतलब कोनी, सिर्फ रुपया ती मतलब है। तू है ना, आराम कर ले, मैं करूँ उन तै बात, ठीक सै? रो मत ने। माँ। हाँ बेटा। नू जी करे है। ये तो कह तो सुसरा मेरा मार लूं और कह उसका बिठा दूं। भाई डट जा ना। हाँ माँ। तने कति शर्म नहीं आई भाभी के मारते? ना बेटा, जमा ए कोनी शर्म आई। के बात है, तू के तोप बन के आया सै उरे? बैठ उरे एक बार। आजा। के बैठूं, थारे गैल बैठण में तो मन्ने शर्म बुराण लागी। क्यां की शर्म आवे भाई? इब तने म्हारे में शर्म भी आवे, थोड़े दिन में बांस भी आण लागेगी। फिर के बात है? चटा रखा हो ना तेरे ती? गोबर खाण आया है, फिर चला जा उड़े। माँ बेचारी रोण लाग रही थी, एक बार नू हाथ लगाया था, कांप के पड़ी। इतनी मारया करी, डांगर थोड़ी सै वा। डांगरां तै भी भूंडी सै, आगी समझ में? अर घणा चौधरी मत बने। थमने उससे प्रॉब्लम के है, नू तो बता दो। ये बता दे ना प्रॉब्लम। अरे मारे है तो मारे ना जाए उसने, वा जिंदी क्या ना पावे, हैं? घणा बीचों मत बोल्या कर, घणा गऊ मत चाले। के सुंघा रखा है ना तेरे ती? बैठ, बैठ। के बन रहा है ऐसा? माँ, हैं? मेरा के बोलिए? मेरा मार ले, उसके मारने की क्या जरूरत है? ओहो। मेरा मार ले। तेरा मारे पाछे तू सुधर जाएगा, ज्यूकर वा ना सुधरती, नू तू भी ना सुधरे, तू भी स्टील का है। सारा काम करण लाग रही बेचारी घर का, आगा तागा करण लाग रही। काम ना करेगी तो क्या करेगी? म्हारे सिर के ऊपर नाचेगी के वा, खोड़िया करेगी? काम तो करना ही पड़ेगा। हैं? नू ही ब्याह के ल्याया था भाई। नू भी ना ब्याह के ल्या, अक आके बिरान माटी करेगी आड़े सारयां की। भाई, मन्ने तो इसा कुछ दिख्या कोनी। इसी के बिरान माटी कर दी भाई? सुनी पे टांग रख्या सारा कुणबा, और भी किमे कमे रह रही सै? इस तै घणी के करेगी? जमा नंगड़ घर तै हूँ आगी किमे ल्याई न ल्यूई, हैं? के इज्जत रह रही है? इसके घर क्या किते शान बनी है? बनवारी के छोरे का ब्याह दो, 20 किल्ले आवे हैं, मकान अच्छा रहा, कोठी रही, प्लाट, जमीन जायदाद, प्रॉपर्टी का काम करने लाग रहा। अरे, किमे इके बाप ने तो सोची होती, मैं तो चलो शर्मा में डूब गया, लेकिन अरे कम से कम पाछे दे दे, उस टाइम पर ही थे। फोन भी नहीं करता कदे, इतना लिच्चड़ आदमी सै। वो दिन हो रहा सै, नंगा बुच्चा सब तै ऊंचा। बोलना भी इतनी सै, न्यू भी कोनी किमे ल्याई कोनी तो चुपचाप तो रहूं। ए माँ, किसी का लिया तो किसी का भरया करे, नू बताओ। अरे या बात थमने नू देखनी थी कि भाई अगला घर का ब्योंत किसा सै, या चीज थमने देखी कोनी के? अरे तो समाज में देखण तै पहली वो छोरी ने जामण की सोचे 20 बारी। अब जामूं सूं तो इसने देना भी पड़ेगा किमे। बता माँ, कुणबे में सब तै घणी जमीन सै अपने, और सब तै नंगड़ हाँ। हाँ भाई, नंगड़ क्यों हाँ आपां? किसी के ले दे तै घर थोड़ी भरे है। और अगला ने बेटी दे दी, सब कुछ दे दिया, अरे कन्यादान कर दिया, और के चाहिए थमने? देख ले बाबू, तेरा बेटा ज्ञान ऋषि मुनियां धोरै रहे है। बड़ा ज्ञानचंद मत बने, ठीक सै? जितना उनने ब्याह में खर्चा कर रखा है ना, उससे फालतू की तो तेरे बाप ने टूम चढ़ा रखी सै। वो ज्ञान तो कोनी अगले ने। चार छींदरे ल्या कर डांड बड़गी। बाबू, वे टूम भी तो अपने घर में वापिस आई होंगी, नू तो वा के अपने गैल लेगी है। अरे तो गैल ना लेगी तो क्या हो गया, लेकिन उन्हें सोचना तो चाहिए कम से कम उसके बाप ने, के करण लाग रहा हूँ, किसकी गेल्या रिश्ता होण लाग रहा है। अरे किते तो कत्तिए तो कोरा कलर डूब गया हो तो। इब नू बता, उसने परेशान करया तै, मारया तै, थमने के मिल जाएगा? सब कुछ मिल जाएगा, म्हारे कालजे ने सुकून मिलेगा। अरे तू क्या खातर उसकी मेर कटाया करे इतनी? बाबू, यो सब मेरे तै ना देख्या जावे। ना देख्या जावे? ब्याह की तेरी हाँ भर दूं कित तै, तू ब्याह ने नाटण लाग रहा, क्या खातर नाटे है भाई? जब बाबू उस गैल भी थम ना घणा जी लाग रहा है के तेरा उसकी गेल्या? हाँ, बात तो यह है बाबू। के बोलण लाग रहा है भाई? मेरी माँ बराबर है। आवाज नीचे करके बोल, तेरे तै बड्डे बैठे हैं सारे, छोटा ना कोई भी। तो यो इसा इल्जाम लगाण लाग रे, थोड़ी बहुत तो शर्म कर लियो। तो फिर इल्जाम सै तन्ने पूरे घर में साबते में, तन्ने वा एक कांडती दिखे है, तन्ने हम सारे माणस कोन्या दिखते के? वा अपनी बाहण कोन्या दिखती तन्ने, मैं कोन्या दिखता, अपनी माँ ना दिखती, अपना भाई ना दिखता? बाबू, गलत तो गलत हो है। गलत तो गलत हो, तू बताओगा मैंने गलत अर सही है? मारो ने। मार रखे माँ। मार। माँ, बाबू, नू मारे तो के मिलेगा थमने? मार। मार, मार। ले, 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 आज। मर गए, मर गए। इसा देखे ना, घणी मेर है तन्ने, घणी मेर है उसकी, घणी मेर है तन्ने उसकी। जान तै मार दूंगा, घणा बोल रहा था, अपनी जायदाद तै बेदखल कर दूंगा, एक फूटी कौड़ी नहीं दूंगा, घर तै तार दूंगा। तीसरे दिन ले खड़ा दे सा क्या ना? बेरा पट जाएगा। मारी, दाऊ मारी। लकड़ जगड़ तै। खड़ा हो ले, बड़े तक भाज ले रे तै। चले आजा, बेशरम का। उफ। ये पड़ जाएगी जक, इब को नहीं आया होगा। ओहो। शर्म नहीं आती? मैं कह ले कोई बात ना ले, जवान बालक पे हाथ नहीं ठाया करे। माँ। हाँ। बाबू देख लिया, यो ना माने, इतने यो रहेगा, इतना किम्मे ना होवे। काट दे रांद किते, भेज दे इसने। सत्यानाशी ने। तो इसकी तड़का ही बात करूँ मैं कंपनी में। तड़का किसकी माँ का? इबे फोन कर ले। कोई मेरी माँ का लोग लाग है के, जो इबे नौकरी दे दे खड़े पैर इसने? बना ले ना फिर, इतना शौक चढ़ रहा है तो। डट जा, तने बेरा तो कोन्या ना। अगला जावे कितना फार्म भरे, कितना अप्लाई करे, जब जाके नौकरी लाग्या करे, पर लेकिन ना, इसका तो जी लाग रहा ना इस घर में। खाण ने मिल जाए फ्री में बाप के होटल में, हैं, बतलाण ने इसकी गेला गटर गटर करण ने वा भाभी री इसकी, इन्हें शर्म कोन्या आंती। कम से कम न्यू तो देखे लोग ले हंसते, कम से कम कुछ तो डरो रे। कोई बात कोनी, इसका 2 दिन में मन्ने ये तबीज बांध देना। तो बांध दे बेटा, बाट ना देखे, ना नू सोच ले, ढूंढ का नाश हो जाएगा। यो उसका चमचा बण्या बिना रह कोनी। जिस दिन चमचागिरी करा सै यो उसकी। जिस दिन तै निर्भाग इस घर में बड़ी है ना, उस दिन तै मेरे घर में भाभी, भाभी, भाभी। अरे जामण वाली ने भूल गया, 9 महीने पेट में रख्या, इसका गू मूत करया, उसने भूल गया जी यो। फोन तो सब तै पहले सी दौड़ जागा। अब भाभी ठीक सै, भाभी रोटी खाई, भाभी पाणी पिया? देखूं सूं मैं, वा एकली सै, सोनिया नीचे। हाँ, नू हाथ लगा दे, पाड़ के खा जाएगी दोनों ने। अरे, के सवा नुए फाफर री सै, घणा ब्योंत ना सै छोरी का, वो तो जनार बाजा घणा। इतनी आसंग ना छोरी के ऊपर आंख भी घाल दे, हाथ लाना बहुत दूर की बात है, ठीक सै? ठीक सै। इसका कदे इतना भी शौक कोन्या, कदे चा पी नहीं सके। हाँ, चा बना ले माँ। दो घूंट पी लेंगे। इतना शौक कोन्या छोरे का, निर्भाग का, बाप की खातर कम से कम ले को काई भर दे रहे। आ जाएगा सीधा, खा जाएगा, चला जाएगा। बेरा है ना भाई। और तो और बाबू, कल बटेऊ धोरै और फोन कर दिया, नू ल्या अक सोनिया ने ले जाओ। उसका मेरे धोरै, बोले के बात होगी? मैं जी किमे कोन्या, बोले राज का फोन आया था, अक सोनिया ने ले जाओ। यो घणा जज लाग रहा है। मेरी छोरी है, जब ती चाहोगे अपने बाप के घर में रहेगी। इसने कह दिए, बता दिए, जो छोरी बाबत के मैं बोल्या ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा फिर। तो कह दी बटेऊ तै ही, मैं इतना मेरा बाबू और मैं फोन नहीं करा ने, आ नहीं जागा, म्हारी छोरी कई दिन रहो। हाँ, ठीक बात सै। वो तो पड़ा फौज में, छोरी एकली उड़ै के करेगी? सही बात है भाई। अरे देख, इसका बाप कदे आके झांकता हो, कदे संभालता हो, कदे फोन करता हो, कदे बूझता हो। बेरा है, जाओगा छोरी किमे दे के आना पड़ेगा। लंगड़। खर्चा लग गया है ना छोरी आण जाण में। लंगड़ की तै का। अरे काम तो के भाई, बस घर में कलेश सा चाल रहा है, समझ में ना आ रही, करूँ तो के करूँ। किस गेल बतलाओ बाबूजी? बाद में बात करूँगा। ना बतला ले। कुछ ना, बस यार दोस्त तै बात कर रहा था। बतेरे दिन बतला लिया इन यार दोस्तां तै, अपना काम पकड़ ले। के काम मतलब? कंपनी में बात कर ली मंत्री गुड़गांव। मेरे तै बिना बूझी? कितना बड्डा हो रहा है, जो तेरे तै बूझ के करूँगा सब किमे। तो छोटा हूँ, इसका मतलब नू थोड़ी है, तुम कितना बगा दो घर में, उतना चला जाऊंगा। ढंग की जगह नौकरी लगवाई है, 27,000 रुपये सैलरी स्टार्टिंग में, कोई ना दे तेरे बरगे ने, जिन्ने कदे धेला भी नहीं देखा हो। तो के बेरा उसका माहौल के सै? किमे माहौल कोनी, मेरा गेला का है कि उसका धोरै रहना है, आपे करवाओगा वो। ठीक सै तो। ठीक सै नहीं, सांझ वाली ट्रेन तै अर लिकड़ जाइए। तो खड़ी के तो तड़के ही ज्वाइनिंग सै, आगी समझ में? तो मन्ने तो ना किमे कपड़ा लिया ना बैग कुछ भी, के नू चले जाऊं? कपड़े कोन लेने, धरे हैं एक दो जोड़ी, वे ले जाइए, और ड्रेस अगले खुद देंगे। भाई ड्रेस, कोई सिक्योरिटी गार्ड की नौकरी तो नहीं है। अरे भाई ड्यूटी कै घंटा की है? मन्ने ना बेरा ये चीज, पर तेरे तै नू कह दी नै, अगर तन्ने जाना है तो जाना है सिर्फ, ज्यादा सवाल जवाब मत करे। भाई, अन चीजां की नॉलेज तो होनी जरूरी हो ना कि ड्यूटी कै घंटा की है, कितने बजे आना है, कितने बजे जाना है। तन्ने गलत जगह भेजूंगा, बुरा लागे है के तू मन्ने? भाई, यो दोफर का ढंग देख्या तो थम मेरा फायदा भी के चाहो हो। ठीक सै, होगी वा गलती माँ पे भी अर मेरे पे भी, पर तू नू है, नौकरी कर लेगा ना तो ठीक सै, घर नै एक के जणा बहुत सै, खेत क्यार का मैं आप करा लूँ हूँ बाबू गेल्या, तू भी बिरान होवै। भाई, पर मेरे जाए पाछे है ना, भाभी को बस, उरे चुप। जितना कहा है वो कर ले, जाके तेरी तैयारी कर ले, जो दो चार जोड़ी गाबे घालने हैं तने। ठीक सै भाई। इसने बताओ, कै घंटे की नौकरी सै, के तनख्वाह है, एक एक में नहीं। खड़ा करके धर दिया। ये देखूंगा, किसा के बीच में चौधरी बनेगा। के बात? तबीयत खराब हो रही है? ना, ठीक हूँ। ना, किमे लागे है, दवाई दुई दवा ल्याऊं? इसी बात करो, पागल हो रहे हो के तम? घर का काम कर लिया सारा, और के बाकी बच गया? अच्छा, डांगरा कौन करके आवैगा? डांगरा का इब्बे टेम हो लिया के? मैं काम करूँ तो मन्ने बेरा है, किस टेम करया करें डांगरा का। हमने तो ज्ञान ही कोनी इस चीज का। ठीक सै, ना मैं आप तै बोलदी, ना आप मेरे तै फालतू बोलो। यो घमंड भी मन्ने दिखावै है, अक आप तै कोन्या बोल रही, नीची आवाज में कोन बोल सकै? अक लाग गए, 2-3 दिन हो गए ज्यां तै। मैं पूछण लाग रहा हूँ। तो किसी बात कर रहे हो थम? के जवाब दूं बताओ इन बातां का? हाँ। क्या हो गया बेटा? लड़ाई कर, पूछ ले माँ इसते। जबान लड़ान लाग रही थी इब्बी मेरे गेल्या। अच्छा। हाँ, आराम तै बैठ जा। बेटा। आराम तै बैठ जा। बैठ जा। हाँ। के बात है? बात किमे कोनी, माँ तेरे के लाड करे। मुंह दाब इसका, मुंह दाब इसका। अरे, क्या कर रहे हो? क्या होगा? बाबू। वो प्रिया, हो गया काम? ठीक सै, कट्या कलेश। मैं भी न्यू सोच रहा था, बेरा ना कद मुक्ति मिलेगी इस निरभाग तै। ठीक काट्या रोग। क्या बात है। सही पैंडा छुट्या बाबू। न्याल हो गए जम्मा। अर मेरी बात सुन बाबू, दे राख्या है दाग, नहर में टपा आवांगे। क्यों गोसे बर्बाद करे? ठीक सै। के जवाब देंगे कुकर मरगी, राज नू ए ना भेज्या मन्ने। अरे तो फिर राज ने के बेरा सै, राज के कोड पाओगा, उस ताण तै पहले सांझ हो ली घेर के। अरे उस ताण का तो जुगाड़ ए कोनी उसका, उड़े राख लेंगे उन्हें, इसी जगह फंसा दिया वो भी। ठीक है। नू कहण जोगे हाँ, भाजगी राज गेल्या। सही करे। यार, ये बात है, वो भी घणा बोल्या करता। हाँ, हाँ। उसने बाबू। बहू। क्या हो गया बेटी? हे प्रिया। प्रिया बेटा, बोल एक बार। अरे, अरे, क्या हो गया म्हारी बहू? भाई, भाई, अरे, बाबू, क्या हो गया? अरे बेटा, तेरी भाभी ने कह दे, उठ जाएगी ना मेरा जी। अरे, मेरा जी पकड़ के रे। भाभी। ए बेटी, ए बेटी। क्या हो गया भाई, भाभी का? ना, ना, म्हारी गेल्या अच्छी बतलावै थी बेटा, बात करती करती ढह पड़ी। बोलती कोनी बेटी, बोल एक बार, मेरे बाबू के बोलिए। अरे बोल, तेरी भाभी तेरे तै बोल लेता, एक बार बोल के सुना दे रे। हमने कुछ नहीं कर दिया है। अरे रे। आई रे। अरे, ऐसी बात करे। अरे, के बोल रहा है? बोल रहा, की गलत बात बोल रहा? अरे, मेरे धोळे मुकी बहू थी। भाई, क्यों मैं तेरे दोस्त के धोरे फोन करया था और वो बोल्या, तेरे भाई ने तो कोई बात ना करी, तन्ने मेरे ते इतना बड़ा झूठ क्यों बोल लिया? हैं? अरे, इसने छोड़ दो। अरे, इसने संभालो रे। अरे, क्या हो गया? ए, बहू खड़ी हो। हमने कुछ करया इसका? अरे, बिल्कुल मैं दूसरी मेरे छोरे की घर वाली तेरे। बस स्याणा, न्यू ना करे। भाभी खड़ी हो। राज, कोनी खड़ी हो बेटा, या तो कोनी है। राम ने पैरी होगी, तो माटी में माटी रलानी पड़ेगी। हमने करया है। अरे, सत्यानाशी, ठीक है भाई, कुछ ना करे। अरे, हम झूठ बोलने लग रहे हो। अरे, निर्भाग। अरे, हम क्यों मारा करे? तुम सारे मार मार के रे, कोई अपने बालकां ने मारा करेंगे रे। भाभी बिल्कुल सही थी। अरे, या बात म्हारे समझ में कोनी आती, ठीक ठाक थी, बतलावै थी, एकदम बैठी ढह पड़ी रे, उठी, और उठी कोनी रे, बोली कोनी रे, खड़ी हो ले मेरी बेटी। भाभी। अरे किमे कोनी आ, माटी हो रही करे। अरे, दिन दहाड़े लूट लिया राम तने मैं। अरे।